जितिया व्रत के एगो कथा कहतानी, आप सभे सुनेब लोगिन। सुन के लाइक कमेंट सब्सक्राइब करेब लोगिन। हमरा कथा के ज़्यादा से ज़्यादा शेयर करेब लोगिन। शुरू से लेके लास्ट ले कथा सुनेब लोगिन कि कथा सुनला के आप सभी के फल मिली। एगो गांव रहे, ओ गांव में एक आदमी रहे, एगो औरत रहे। ओकरा दूगो बेटी रहली सन। ओ बेटी सन में छोटकी बेटी बहुत सुंदर रहे आ बड़की बेटी करिया रहे। तो जाके बगीचा में खेलत रहली सन दोनों लड़की। तो एक गांव के एगो राजा अपना मंत्री सन के लेके सरेह घूमे गई रहले। तो देखो तारे वो लड़की पर निगाह पड़ल, तो उ लड़की उनकरा बहुत सुंदर लागल। तो मंत्री से कहले कि ये मंत्री, ये लड़की के पता लगावो कि ई लड़की केकरा घर के हिय, कहाँ के हिय। ई लड़की से हम शादी करेब। ई लड़की हमरा बहुत पसंद पड़तिया। मंत्री जाके गाँवा गाई पता लगौले। पता लगावत लगावत जाके उनका दुआर पर गईले। दुआर पर जाके कहले कि ये बाबू साहेब, चली रौरा के बगल वाला राजा साहेब बोलावत तारे, बगल के गांव वाला। कहले ठीक बा चलो तानी। गईले, खाड़े गोड़ पर गिर गईले। कहले कि का आदेश बा ये राजा साहेब, हमरा से कोनो गलती हो गईल बा का कि हमरा के रौरा मंत्री से खबर भेज के आ बोलौनी ह। तो राजा साहेब कहले कि ना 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 ना, उठ उठ, तहरा से कौनो गलती नइखे भइल। तहार आकि बेटी हमरा बहुत पसंद पड़ल बिया। तहरा बेटी से हमरा बियाह करे के बाटे। तो कहले कि देखी उ बेटी हमार छोट हिय आ जौन सांवर बिया तौन बड़ हिय। तो कैसे बियाह क दी राजा साहेब? जबे हमरा बड़की बेटी के शादी हो जाई तबे रौरा से हम अपना छोटकी बेटी के शादी क देब। जहाँ न तहाँ देखो तानी लइका, तो करिया गुण के हमरा बड़की बेटी से केहू बियाह नइखे करत। तो कैसे छोट के क दिया बड़ आकि हमरा घरे रही। तो यही से लेट भइल बा। जबे हम अपना बड़की बेटी के बियाह क देब तबे हम रौरा से छोटकी बेटी के बियाह क देब। हमू बहुत चिंतित बानी कि कैसे बड़की बेटी के बियाह करी। तो राजा कहले कि एगो काम कर, जब ऐसन बात बा तो अपना दोनों बेटी सन के हमरे से शादी कर द एक के साथे। राजा साहब बहुत खुश भइले। कहले कि हमरा दोनों बेटी सन से बियाह कर देब। तो हाँ हम कर लेब। हमरा घरे कौन खैला पीला रहला के कमी बाटे? हम तो राजे रजवाड़ बाटे। तहरा दोनों बेटी रानी बन के रहियन सन। कोनो प्रकार से तारा बेटी सन के कमी ना होई। तू हमरा से बियाह कर द। उ बाबू साहेब राजा साहेब से अपना दोनों बेटी सन के बियाह कर दहले। बियाह कइला के बाद से दोनों बेटी राजा के घरे गईली सन। तब बड़की ऐसे रहे आ छोटकी उनको रानी बन के रहे। ऐसे कि उ करिया रहे तो ओकरा के तो मजबूरी में शादी कइले, तो ओकरा के ऐसा ही राखस। आ छोटकी जौन सुंदर रहे ओकरा के रानी बना के मान सम्मान लाड़ दुलार प्यार सब कुछ दे के राखस। 9 महीना के बाद से दोनों जानी गर्भवती रहे लो। तो दोनों जानी एक गो कन्या खूब सुंदर सुंदर कन्या के जन्म दिहल लो। तो छोटकी रानी सुंदर रहली तो इनकर बेटी खूब सुंदर भइल। आ ई बड़की रानी रहली तो इनकर सांवर रहली तो सांवरे में सुंदर पैदा भइल बेटी। दोनों बेटी पैदा भइली सन, पालन पोसल दोनों बेटी सन के भइल। दोनों बेटी 5-5 साल के हो गईली सन। तो छोटकी रानी कहली राजा साहेब से कि हमार दोनों बेटी
पढ़े लायक हो गइल बाड़ी सन, स्कूल में एडमिशन करा दी। कहले हाँ हाँ ठीक बाटे, करा देतानी। तो छोटकी रानी दूनू बेटी सन के राजा रानी मिल के नाम धइलो चंपा और चमेली। तो बड़की के बेटी के चंपा धइलो आ छोटकी रानी अपना बेटी के चमेली नाम धइली। तो कहली कि चमेली के खूब अच्छा स्कूल में, हाई फाई स्कूल में एडमिशन होखे के चाही। आ चंपा के सरकारी खानी एकदम गइल गुजरल स्कूल में एडमिशन राजा साहब कराएब। ऐसे कि उ सांवर बिया, हमार बेटी सुंदर बिया, तो सुंदर स्कूल में पढ़ी। राजा साहब बात मान लहले छोटको रानी के। जैसे उ कहली वैसा ही उ कइले कि चंपा के गइल से गइल स्कूल 3rd क्लास के स्कूल में एडमिशन करौले। आ चमेली के बढ़िया से बढ़िया स्कूल में एडमिशन करौले। अब दोनों जानी पढ़े लागल लो। हर साल चंपा 1st डिवीजन आवस आ चमेली बड़का बड़का 0 लेके आवस, फेल हो जास। हर साल के इहे बात रहे। त 10वां स्कूल में दोनों जानी पहुँचल लो। ई राजा के दबाव से स्कूल में पढ़स, लेकिन इनकर कोनो डिग्री उग्री ना रहे, हर साल फेल करस। आ चंपा जिन रहली उ हर साल 1st करस। तो जब 10 के पेपर दिहल लो तो 10 के पेपर में भी चमेली के फेल के कागज आइल। आ चंपा के 1st में आकि मेरिट में अइली। आ उनकरा गोल्ड उनकरा के एक मास्टर लोग गिफ्ट दिहल लो। आ बहुत उनकरा के मान सम्मान स्वागत के साथ स्कूल से राजा के बुला के आ कहल लो कि हे राजा साहेब, बहुत बढ़िया राउर बेटी आकि नंबर से पास कइले बाड़ी, कि देखी हमनी के गोल्ड इनका के तोहफा देले बानी सन। बहुत खुश हो के राजा अइले, रानी से आके कहले कि तू तो कहलू कि इनकरा के 3rd स्कूल में नाम लिखवाई, हमरा बेटी के खूब बढ़िया से बढ़िया स्कूल में लिखवाई। तो चमेली आज ले फेल छोड़ के 5 नंबर ना पौली। आ चंपा हर साल 1st अइली। आ 10वां के पास भइला में इनकरा के गोल्ड भी मिलल इनाम। और मास्टर लोग कितना मान सम्मान इनकर कइलो, हमरो कइलो। अब रानी के छोटको रानी से जितने राजा कहले उतने खलबला गईली। कहली कि एगो काम करी राजा साहब, दोनों बेटी सन के नाम कटवा के आ दोनों बेटी सियान हो गईली सन, ओखनी के बियाह क दी। अब दोनों बेटी पढ़े लिखे ना जइहन सन। राजा कहले कि ठीक बा, जब तहार उचित बाटे कि हाँ तहारा नज़र में तहार बेटी सियान लागत तारी सन, तो ठीक बा, अपना बेटी सन के बियाह क द। दोनों स्कूल में चंपा चमेली के नाम कटवा के लिया के आ बियाह के चर्चा होखे लागल। तो छोटको रानी राजा साहब से कहली कि हमरा बेटी के राजा के बेटा से बियाह होखे के चाही। आ चंपा के 3rd क्लास के लइका से बियाह होखे के चाही, कि ना वो घर में सास ससुर घर परिवार केहू ना होखे, एगो लइका कमात खात होखे के साहू पेट पोसत होखे। वो सोने घर में चंपा के शादी करेब आ हमरा बेटी के राजा के बेटा से बियाह करेब राजा साहेब। राजा साहेब कहले ठीक बा रानी, तू जैसन कहबू वैसा ही करेब। आ बड़की रानी चुपचाप सुनत रहली, उ कुछ ना बोलस, उ चुपचाप देखस, कहस कि ठीक बा, हमार बहिने ही आ जब एकरा इहे मन में आवता उहे करो। हम जब आगे आगे हइले नइखी तो हम काय आगे आगे बोले जाई। उ चुपचाप अपना बहिन के रसलीला देखत रहली, कुछ ना बोलस। राजा साहेब का कहिले
कि छोटकी रानी के बेटी के चमेली के राजा साहेब के बेटी से बियाह तय कर दहले, आ कि राजा साहेब के बेटा से अपना बेटी के, आ बड़को के चंपा के बियाह एकदम गइल गुजरल लइका से बियाह कर देहले। दोनों जानी के एक साथे बियाह तय क के शादी बियाह कइले। चंपा गइली तो कोनो बेरा खाए के मिले, कोनो बेरा ना मिले, कोनो बेरा सूत जा सही साही। ऐसे ऐसे क के चंपा के दिन बीते लागल। आ चमेली तो राजा रजवाड़ घोड़ा घोड़ सारे घर में गई रहली। ऊ तो खास उनकरा हजार के बाजार नौकर लौड़ी झूले तो खाओ पियो ऐस आराम से रहली। तो चमेली के लगे राजा रानी बार बार भेंट करे जाओ लो कि चले के चमेली से भेंट करे, लेकिन चंपा से कबो केहू भेंट करे ना जाओ कि हाँ तनी चंपो के लगे चली। ई कहो लो कि बेटी बियाह दहनी कूड़ा उ दह देनी। वैसा ही चंपा के साथे राजा साहेब कइले रहले। तो दोनों राजा साहेब के बेटी लो चंपा चमेली दू लइका के माँ बन गइल लो। एगो बेटा एगो बेटी चंपो के, एगो बेटा एगो बेटी चमेलियों के। तो चमेली तो राजा रहली, उनकरा 2 गो ना 10 गो बाल बच्चा होइत तो उनकरा खइला के दुख ना रहे। लेकिन चंपा तो 2 गो लइका हो गइल, 4 परिवार हो गइली। औरी कष्ट में जिए लगली कि कैसे हमार बाल बच्चा खाई का खाई। कमाई धमाई हइले नइखे, एक दिन कमा ले तो 4 दिन कामे ना मिलेला, कैसे गुजर बस होई। तब बगल के एक जानी चाची अइली तो कहली कि का हो चंपा, परसों जिउतिया हटे आ काल नहा खा हटे, मन पड़तानु। तो कहली कि ये चाची इतना दुख विपत झेलतानी कि हमरा जिउतिया व्रत तीज त्योहार कुछ नइखे मन पड़त। हम अपना विपत में दिन रात हमार दिमाग वहीं में रहता, कैसे हमार बाल बच्चा खाई, का हमनी के कैसे जिंदगी बीती। हमार माइयो बाप शादी क के हमार बाप रोजे रहले, आज ले हमरा के पूछे ना वैले कि हमार बेटी कैसन घर में बिया, खातिया कि नइखे खात। हमार मौसिए आकि बिया वो घर में, लेकिन हमरा पापा के कहियो ना भेजेले। सारा दुख भरी कहानी बगल के चाची से कहली। चाची कहली कि जाए द, जिउतिया व्रत करबू नु। आ तो हाँ चाची, जिउतिया बुत आकि व्रत अपना पुत्र खातिर कइल जाला तो जरूर करेब, कि कोनो ऐसन बात नहीं है। लेकिन हम का खाएब, का नहा खा के खाएब, का पारन के खाएब, का हम उठकन चढ़ाएब, हमरा घर में कुछ नहीं है। अब बगल वाली चाची के बात सुन के खलबला गईली। बगल के चाची चल गईली तो अपना बेटा बेटी से कहली कि तू लोगिन दोनों भाई बहिन घर में खेल लोगिन, हम जंगल में जातानी लकड़ी काटे, आ लकड़ी काट के टाइम से आ जाब तो बाजार में बेचेब, पैसा मिली तो काल खातिर हम खरी तेल आटा ओटा कुछ खरीद के लियाब तो ओठंगन चढ़ाएब, आ खरी तेल जीउत भगवान के देब। उनकर बेटा बेटी कहल कि ठीक बाटे मम्मी, जब तारा लगे पैसा नइखे तो तू जा जंगल में लकड़ी काट। जाए लगली तो रास्ता में कुछ दूर गईली तो एगो गाय भेटाई। गाय दर्द से बहुत एकदम परेशान रहे तो कहलस कि हे चंपा कहाँ जातारू। कहली ये माता, हम जंगल में लकड़ी काटे जातानी। आ तो लकड़ी का करबू, आ तो बेचेब, लकड़ी काटेम बेचेब, काल जिउतिया के नहा खाह बर बाजार क के, जिउतिया व्रत भूखे के बाटे। तो गाय माता कहली कि हमार पेट में बहुत दर्द बाटे, तनी हमार पेट दाब दे तू।
तो बड़ा हमरा सुकून मिलित। चंपा कहली कि ठीक बा, हम तनी देर के बादे लकड़ी काटे जाएब। हम आकि गाय माता आपके पेट हम दाब देतानी। गाय माता के लगली पेट दाबे। पेट दाबते दाबते गाय माता बछड़ा के जन्म दे देहली। उनकर बछड़ा के गाय के आगे क दहली आ गाय माता से कहली कि अब जाई नु। त गाय माता कहली कि हाँ ठीक बाटे, आ कि जा लकड़ी काटे। जाए लगली लकड़ी काटे। तो मकरा के जाल में एगो सर्फ पूरा लपटा गई रहे। आ सर्फ आवाज देता, ए चंपा हमरा के बचाई ल, हमार जान चल जाई। तू हमरा के छोड़ के चंपा मत जा। लगली चंपा मुड़ के देखे तो एगो सर्फ आवाज आकि सर्फ आकि बोलता चंपा। तब पीछे मुड़ के देखली तो कहली कि का ह? आ तो हमरा के हे जाल से निकाल दो। कहाँ जतारू चंपा? आ तो लकड़ी काटे जातानी जंगल में। तो लकड़ी काट के का करबू? भोजन बनैबू? तो ना हम जातानी, कल जिउतिया हटे, हम उहे बेच के खरी तेल आटा पिसान कर देब तो हमरा घर में जिउतिया व्रत करे। तो कहली कि ठीक बा। तो पूरा मकरी झकरी नोच नाच के आ सरफ के निकाल दहली। तो सरफ से कहली कि सरफ जाई नु अब नाग। आ तो हाँ जायब। तो जाए लगली। तो जब जंगल के तीरे चल गईली तो एक बुढ़िया भेटाइल। तो कहलस कि ए चंपा कहाँ जतारू? आ तो कहाँ जतानी? जंगल जातानी, हे ही जंगलवा में लकड़ी काटे। आ तो का करबू लकड़ी काट के? आ कि भोजन बनैबू? आ तो ना भोजन ना बनाएब, बेचेब। आ तो काहे तोहरा घरे कोनो आमदनी नहीं खे? तो ना एगो बेटा बेटी बा, एगो हम बानी, एगो हमार आदमी बाड़े, 4 प्राणी बानी सन। आ 4 प्राणी के हमनी के खाए पहने के कुछ नहीं के, बहुत गरीब आदमी बानी सन। काल जिउतिया के नहा खा हो, ओही से लकड़ी काट के बेचे जातानी कि 2 पैसा मिली तो करुआ खरी तेल आटा पिसान किन के लियाएब। तो जिउतिया के एके पूजा करेब, जिउतिया व्रत रहे। कहली कि हमार बड़ा जोर से कपार दर्द करता, हेदे हाथ में हम भिक्स लेले बानी, तेल लेले बानी, तनी हमरा माथा पर ठोक दे तू। कहली ठीक बाटे, भले लकड़ी काटे में लेट हो जाई, काल लकड़ी बेचे बेबर काट के लेके चल जाबे बुढ़िया माई। कि चल दी तेलवा माथवा पर ठोक दी आ भिक्स लगा दी। बुढ़िया के तेल ठोक दली, भिक्स लगा देली। पूछो तारी कि ये चाची तहरा सरवा में आराम मिल गईल? तो हाँ हमार बाबू, इतने तेलवा लगा देहलू तो आराम मिल गईल। आ तब जाई लकड़ी काटे? आ तो हाँ जा। चल गईली जंगल से लकड़ी काट के, एक बोझा लकड़ी जितना चले भर के रहे उतना चंपा काट के लेके आवत रहली। तो बुढ़िया जमुना स्थान पर तेल ठोकले रहली बुढ़िया के, वही स्थान पर एगो मोटरी लेके बैठ रहे। कहलस कि ये चंपा लकड़ी काट अइलू? आ तो हाँ चाची काट अइनी। आ तो हई हमार मोटरी, हमरा से ढोआत नहीं खे, ई मोटरी तू लेते जाए अपना घरे, हम तहरा घरे आएब। तो हमार मोटरी तू अपना घरे लेके चल जा, रखले रहिया। कहली ठीक बा। कहली कि ये चाची हम तो इतना भारी लकड़ी काट लेले बानी, आ दोनों हाथ से लकड़ी पकड़ के लेके जा तनी, कैसे मोटरिया ले जाई? हमरा सड़िया के आचारवा में खूब जबरदस्त से 3-4 भावर बांध द चाची, कि हम जैसे जैसे आगे आगे रास्ता जाई वैसे वैसे पीछे भी मोटरी जाई। कहली कि ठीक बा।
बुढ़िया का कैलस कि आँचर में मोटरी बांध देहलस। बांधला के बाद से जहाँ सर्फ के मकरा मकरी रसरा रसरी से निकाल के उनकरा के उग्रिम कैले रहली तहाँ सर्फ बैठ रहे। का चंपा लकड़ी काट के जा तारू? आ तो हाँ जाता नहीं। चंपा के का कैले कि चुपे चुपे वो मोटरी में मड़ी उगिल के आ दे देहले। मड़ी उगिल के दे देहले, कहले कि जा चंपा। ओकरा बाद से जहाँ गौ माता बच्चा देले रहली तहाँ गाय माता भेटैली। कहे का चंपा लकड़ी काट लेलू? आ तो हाँ काट लेहनी। आ तो आज तो साँझ हो गई, कैसे बेचे जेबू? तो काल सवेरे बेचे जा। आ तो ये चंपा हम इतना भारी जंगल में हमरा गाय के बच्चा के आ कि बाघ शेर सियार सब मिल के खा जइहन सन। हमरा के तू अपना घरे लेते चल, तू सेवा कर, हम दूध देती तो हमरो बच्चा पीत तहरो बच्चा पीत। कहली कि ठीक बाटे, हम उतना तो धनी मनी बानी ना, हम का खियाएब का पियाएब। आ तो तू हमरा के ले चल ना अपना घरे। कहली ठीक बा, चली गाय माता के लेते अइली। लियाइला के बाद से दुआर पर बांध देहली। अगल बगल से घास भूसा उनकर बेटा नोच नाच के लिया के गाय के आगे फेंक दहले सन। फेंकला के बाद से आके चंपा बैठ गईली। बैठला के बाद से अपना बेटा बेटी से कहली कि हमरा के पानी एक गिलास पियाव लोगिन, कि बहुत थक गइल बानी हम। थकला के बाद से एक गिलास पानी उनकर बेटी देहली, तब पियली। पी के कहली कि देखी बुढ़िया का हमरा के मोटरिया में देले बा। खोल के देखो तारी तो सोना चांदी हीरा मोती आ वो मोटरी में मड़ी सब कुछ भरल बा। उनकर अब तब देख के तड़की हो गईली। अब का कर तारी कि लकड़ी दुआर पर छोड़ देहली। आ उनकरा घर में अनो से धनो हर चीज भर गईल। खूब बढ़िया बढ़िया जिउतिया के पुआ पकवान पकौली, ओठगन चढ़ौली, नहा खा कैली, खूब नियम धर्म से व्रत कैली। पारन के फिर उतने विधि विधान से पुआ पकवान पकौड़ी बजका फुलौरा बनौली। फिर पारन कैली, पुरखा पुरनिया के चढ़ौली। आ कहली अपना बेटा बेटी सन से कि देखो ना हैसे हैसे बात रहल। जीवित भगवान हमरा के बहुत सहाय कैल हवन। यही से हमरा घर में अनो से धनो जीवित भगवान जीवतिया करे खातिर भर देल हवन। आज हम श्रद्धा से लकड़ी काटे गईनी ह त हमरा के जगह जगह आकि जीवित भगवान आकि अनेक रूप में भेटैल हवन। आ हमरा के हर तरीका से भर देल हवन। त गाय के उनकर बेटा बेटी खियावे लागल, चंपा खियावे लगली। जितने दूध गाय के बछड़ा पिए उतने चंपा पियस, उतने चंपा के मर्द पियस, उतने उनकर बेटा बेटी पिए। उनका घर के पूरा रंग बदल गईल। ओकरा बाद से जितना बढ़िया उनकर बाप राजा रहले तो इतना अच्छा उनकर घर ना रहे, ओकरा से बढ़िया चंपा के घर हो गईल। अब कि इतना अच्छा हो गईल कि जे ही देखो उहे चंभू खाओ। तो एक दिन राजा अपना मंत्री से कहले, आधा उम्र से ज़्यादा उम्र राजा के ढल गईल। तो एक दिन दुआरा पर कहता रे कि चमेली के घरे तो हमहू जाइले आ रानियो जाली, आ चंपा के आज ले बियाह कैनी तब से ना बोलैबे कैनी, ना हाल खबर लेनी। आज हम चुपे चुपे छोटकी रानी से मंत्री के भेजतानी पता लगावे खातिर कि चंपा जिय तारी की मर गईली। मंत्री गईले, पूरा गांव में पता लगावले, केहू ना बतावल। आके एगो बगीचा में बैठ गईले। कहले कि एगो राजा साहेब चंपा के बियाह कैले रहले,
ऊ चंपा के मड़ई देखो तनी कि ढह ढू गईल। का चंपा मर बिला गईली का? कि चंपा के पूरा गांव हम ढूंढ लेहनी लेकिन चंपा लौकत नइखी। त गांव के लोग कहल कि चंपा के जौन पूरा गांव भर में विशाल घर बा उहे घर में चंपा रहेली, रौरा जाके देखी। मंत्री गईले, चंपा के देखले, चंपा आदर सत्कार कैली। अइले राजा से कहले कि हे राजा साहेब, जैसन राउर ठाट बाट घर दुआर नइखे ओइसे तो चंपा के घर दुआर बा, बहुत बढ़िया घर बा। तो कहले आय हाँ इतना अच्छा घर में हमार चंपा बाड़ी, हम तो एगो झोपड़ी में शादी कैले रहनी। राजा से मंत्री कहले कि हम रौरा से झूठ बोले, रौरा चली देखी। का भइल कि तब छोटकी रानी से बुला के कहले कि हमरा आज चंपा मन पर रही ह। तो मंत्री के भेजनी है पता लगावे खातिर। तो मंत्री आके कहतारे कि बड़ा राजा रजवाड़ घर में चंपा बाड़ी, बहुत धनी मनी, धन के कोनो ओरे नइखे। अब छोटकी रानी के मन खदबदा गईल कि हम तो झोपड़ी में बियाह करवनी आ राजमहल में कैसे उ लड़की रहे लागल। तो ऊपर के मन से कहतारी ये राजा साहेब चली चली रौरा साथे हमहू चलेब। अइली राजा साहेब के साथे देखे। तो राजा साहेब अपना बेटी के देखले तब बेटी गले पकड़ के रोए लगली। कहली कि पापा रौरा कहाँ से आईनी? ए मौसी तू कैसे अइलू? इतना उम्र बीत गईल, हमरा के केहू ना पूछे आइल ना देखे आइल। कैसन कैसन संकट कैसन कैसन विपद से हम झेल आईनी। आ तो तोहरा सच सच बताव ई धन आ ई दौलत ई घर मकान कैसे तोहरा मिलल? और मौसी पूछली चंपा से। चंपा जितना कहानी उनका साथे भई रहे सब सच्चाई बता देली। अइला के बाद से चमेली के घरे गईली। चमेली से कहली कि जिउतिया आई तो लकड़ी काटे जइह, लकड़ी काट के लियह तो तूहू अपना घर में जिउतिया व्रत करीह, तूहू हैसे हैसे करीह। तो जिउतिया व्रत आइल। जितना चमेली के सिखौली उतना चमेली के ध्यान में रहे। जिउतिया व्रत आइल तो चमेली लकड़ी काटे जंगल में निकल गईली। तो रास्ता में गौ माता कहली कि ए चमेली कहाँ जतारू? आ तो लकड़ी काटे जातनी। आ तो लकड़ी का करबू? आ तो जातनी कल जिउतिया के नहा खा परसों जिउतिया व्रत रहे। आ तो बड़ा हमार पेट दर्द करताटे, तनी हमरा के तू आकि हमार पेट के दाब दो कि दर्द थोड़ा कम हो जाओ। कह छी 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 तारा सारा देह गोबर लागल बा आ तहार हम गोबर छुए जाए हैं? हम आकि गंदा चीज़ छुए तो हमरा हाथ में लाग जाई। टार के चल गईली। फिर कुछ दूर आगे गईली तो सर्फ मकड़ी के झाड़ झूर में लपटाई रहे। चिल्लात रहे ए चमेली हमरा के बचा ल। तो चमेली गईली कहली काहेला हमरा के बुलावता र? आ तो हम हेई बवर में जाल में फंस गईल बानी, हमरा के निकाल द। तो चमेली कहते तू ही आकि ढेर चालाक बनेल, तारा के निकाल देव आ तू हमरा के निकल के आके आकि डस लेब हम मर जाब तो हमरा बेटा बेटी सन के होई कि तहारा के तहार जान हम ना बचाएब। तहार जान बचावे खातिर हमरे जान चल जाई, हम तहारा के ना बचाएब। छोड़ के नाग के आगे चल गईली। एगो बुढ़िया भेटाइल। कहलस कि ए चमेली कहाँ जतारू? आ तो लकड़ी काटे जंगल में जातानी। आ तो ए चमेली हमार हाथ पैर काम नइखे करत, तनी हमार बहुत सर दर्द करता, हमरा माथा में तेल ठोक द कि तनी दर्द कम हो जाओ। तो कहतारी चमेली तहार देह पूरा घाव से भरल बा, इतना गंदा कपड़ा पहनले बाड़ू,
तहार देह या माथा हम छुएब, कौनो कीमत में ना छुएब, हम हई राजा के बेटी, इतना सर सफाई से रहे वाली, हम तहार आकी देह ना छुएब, तू जा दूसरा से तेल ठोकवा ली ह। छोड़ के चल गईली। अइली लकड़ी काट के लेके गईली बाजार में बेचे। केतनो आवो गाहक लकड़ी देख के चल जाओ, उनकर लकड़ी एको गो ना बेचाइल। राती खानी लिया के लकड़ी दुआर पर पटक देहली। का कइली कि बिहान भइला भात दाल सब्जी पकौड़ी कोहड़ा के पत्ता के साग बना के चमेली अपने खा लेहली। आ खइला के बाद से भूसा आ चोकर मिला के दूगो मोटे मोटे रोटी ठोक के आ धो दहली। कहली कि लकड़ी बेचे गईनी ह, ना बेचाइल हटे त का हम उनका के भात दाल खियाब जीवतिया भगवान के? हम हइहे भूसवा चोकरवा के रोटिया खियाए। अपने भात दाल पकौड़ी से नहा खा कइली आ दूगो मोटे मोटे चोकर आ भूसा के रोटी पका के धो दहली। भिनसहरा जीवत भगवान अइले तो कहले कि का चमेली, का हमरा के ओठगन बना के धइले बाड़ू, का भोजन बना के धइले बाड़ू? तो कहली कि हई काहे दे दूगो रोटी पका के भूसा या चोकर के धो देले बानी, खा ली। तो चोकर के आ भूसा के रोटी खा के आ ऐसन उनकरा घर में गैस छोड़ले कि उनका घर में गैस छोड़ दहले। पूरा घर उनकर अनहरिया से अनहरिया हो गईल। आ बदबू के मारे वो घर में केहू रह ना पावल। चमेली के बेटा बेटी मरद चमेली सभे घर छोड़ के भाग गईल। जाके अपना नैहर चमेली चल गईली। जाके कहली कि हमार घर में जीवत भगवान ऐसन गैस छोड़ले बाड़े कि बदबू के मारे रहल नइखे जात। हमनी के सब आदमी भाग गईनी हसन। तू जैसे जैसे कहबू वैसे वैसे हम जीवतिया कइनी ह। सब उल्टा के पलटी हो गईल। तो कहली रानी कि चल चंपवा के घरे चल तनी पूछ तानी कि ते हमरा के झूठ झूठ काहे बतौली हस। चमेली के लेके आ चल गईली चंपा के घरे। आ जाके कहली कि कारे चंपवा, ते तो हमरा से हैसन हैसन बतौविस आ ओसने हम करे के चमेली से बतौनी ह। तो चमेली के घर में गैस से पूरा घरे इनकर एकदम खराब हो गईल बा। गंध के मारे केहू रहिए नइखे पाओ। तो सभे भाग के हमरा घरे आइल बा। कि ते झूठ बोललिस? तो चंपा कहली कि ई तो भात दाल पकौड़ी साग सब्जी से नहा खा कइली आ भूसा चोकर के रोटी पका के जीवतिया भगवान खातिर धो देवी। का ऊ भातवा दालवा पुआ पकवानवा पकौड़िया में से जीवत भगवान के ना खिया सकत रहबी? तो जैसन खई हन ओ सने नु गैस छोड़ी हन, कि जैसन खई हन ओ सने नु गैस छोड़ी हन। तो दुखिया दुखे रोवत रहे आ सुखिया सुखे रोवत रहे। तो बताओ मौसी, हम तो विपत के मारा रहनी तो हमरा के जीवत भगवान सहाय भइले। आ चमेली के तो हर चीज से भरो रहे। तो हमरा देखा देखी तू औरी धन खातिर करवलू। तो जीवत भगवान आंधा थोड़े बाड़े। उ देखो तरे कि दुनिया में दुखिया के बा आ सुखिया के बा। तू हमारा देखा देखी तू अपना बेटी से आकी जीवतिया करवऊ। तहारा बेटी चहले रहती तो 56 भोग बना के जीवतिया के जीवत भगवान के चढ़ौले रहती। तो देखा देखी पाप कैलू, देखा देखी पुण्य कैलू। तब चंपा के मौसी के एहसास भइल। तब मुड़ी पटक के लगली जीवत भगवान से माफ़ी मांगे। अपना बेटी से भी माफ़ी मंगवावे लगली। आ कहली कि हे भगवान, केहू के देखा देखी ना पाप करे के चाही, ना देखा देखी पुण्य करे के चाही। सच मन से अपन जितना भी बा उतने में व्रत करे के चाही। आ ओकरा बाद से अपना हृदय से भगवान के एके मनावे के चाही कि हे भगवान,
हमार दुख हरी हमार कष्ट हरी। त जीवित भगवान जैसे चंपा के दुख हरनी वैसन सब आकि तिवही के दुख हरी। ओकरा बाद से राजा साहेब चंपा के माई के रंथ पर बैठा के लिए अइले चंपा के घरे। चंपा के माई भर अकवारी पकड़ के आ रोए लगली कि पूरा जिंदगी चंपा बीत गईल, तहरा से केहू हमरा के भेंट ना करावल। हम जानत रहनी कि तू मर गईलू, लेकिन आज अनो से धनो संपत्ति देख के आज हमार काया जुड़ा गईल कि हमार करिया बेटी रहे त केतना हमार बहिन अपमान कैली। आज भगवान हमरा बेटी के अपमान ना कैले। आज हमरा आखि बेटी के जीवित भगवान कितना आगे से आगे बढ़ा देले। ऐसे सब तिरिया जीवित भगवान के पूजा करस आ सबके पुत्री सबके पुत्र के जीवित भगवान जीवित राखस, आशीर्वाद देस। कथा कहे वाला के भी आशीर्वाद देस, सुने वाला के भी आशीर्वाद देस आ सुनावे वाला के भी आशीर्वाद देस। हमरा कथा कहला के धन्यवाद।